सिंह जी के ठोकल हो, सिंह जी के ठोकल हो, सिंह जी के ठोकल हो। अनाड़ी रिकॉर्डिंग स्टूडियो अपहर। सिंह जी के ठोकल हो। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर कमर हो गइल बाटे चाकर। मजा खूबे ले बेले देही के आतर, देखो ही में सेक्सी लागे गाल बा टमाटर। राय जी के पोसल ह, सिंह जी के ठोकल ह। भीतर भीतर बबुआन सबके जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर कमर हो गइल बाटे चाकर। मजा खूबे ले बेले देई के आतर, देखो ही में सेक्सी लागे गाल बा टमाटर। राय जी के पोसल ह, सिंह जी के ठोकल ह। भीतरे भीतर बबुआन सबके जोतल ह। सिंह जी के ठोकल हो, सिंह जी के ठोकल हो। पातरे कमर बिया माल हिया सुपर, मन करे चढ़ जाई हम एकरा ऊपर। जानतानी बात यार सब एकरा बारे में, केतना के लुटले बिया इ त मजा मारे में। राय जी के पोसल ह, सिंह जी के ठोकल ह। भीतरे भीतर बबुआन सबके जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर कमर हो गइल बाटे चाकर। मजा खूब ले ले बिया देई के आतर, देखो ही में सेक्सी लागे गाल बा टमाटर। राय जी के पोसल ह, सिंह जी के ठोकल ह। भीतरे भीतर बबुआन सबके जोतल ह। सिंह जी के ठोकल हो, सिंह जी के ठोकल हो। बबुआ करानवा के भीरी बोलावेले, अनिल अनहारी के दूरे भगावेले। अनिस पीहू के भीरी बोलावेले, सौरभ नितिन के दूरे भगावेले। राय जी के पोसल ह, सिंह जी के ठोकल ह। भीतरे भीतर बबुआन सबके जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर कमर हो गइल बाटे चाकर। मजा खूब ले बेले देई के आकर, देखो ही में सेक्सी लागे गाल बा टमाटर। राय जी के पोसल ह, सिंह जी के ठोकल ह। भीतरे भीतर बबुआन सबके जोतल ह। अनाड़ी रिकॉर्डिंग स्टूडियो अपहर।